प्यारे अजीज़ान ग्रामीन, मुबारक हो। मुहर्रम का महीना शुरू हो चुका है। आज आप लोग ये एक तस्बीह ज़रूर पढ़ लेना। जो आप लोगों को सारी उम्र ना मिल सका वो इस तस्बीह से ज़रूर मिल जाएगा। जो दुआएं आप लोगों की सालों से बरसों से कबूल ना हुई, इस एक तस्बीह की बरकत से वो सारी दुआएं कबूल हो जाएंगी। जी हाँ प्यारे अजीज़ दोस्तों, माह मुहर्रम में पढ़ने के लिए ये बहुत ही ज़्यादा ख़ास और बाबरकत और पावरफुल तस्बीह है। जिस घर में भी ये तस्बीह पढ़ी जाती है उस घर के कोने कोने से गुर्बत ख़त्म हो जाती है। उस घर में से हर एक परेशानी ख़त्म हो जाती है। उस घर के कोने कोने से तंगदस्ती चली जाती है। जिस घर में भी ये तस्बीह मुबारक माह मुहर्रम के दिनों में पढ़ी जाए तो उस घर के अंदर अगर जादू के असरात हों तो वो भी ख़त्म हो जाते हैं। इस तस्बीह की बरकत से जिन्नात के असरात हों तो वो भी ख़त्म हो जाते हैं। जिस घर के अंदर बंदिशें हों, जिस घर में रुकावटें लगी हुई हों, जिस घर के अंदर नहुसतें हों, इंशाअल्लाह इस तस्बीह के पढ़ने की बरकत से बंदिशें, रुकावटें और नहुसतें भी ख़त्म हो जाती हैं। और जिस घर में भी ये तस्बीह पढ़ी जाती है उस घर में रहमतों और बरकतों की मूसलाधार बारिशें होती हैं। प्यारे अजीज दोस्तों, ये वो ख़ास तस्बीह है जो कि मुहर्रम के महीने में पढ़ी जाती है। मैं तो आप लोगों से कहूँगा कि आप लोग आज ही इस तस्बीह को पढ़ लें। अगर आज ना पढ़ पाएँ तो कल पढ़ लें, अगर कल ना पढ़ पाएँ तो परसों पढ़ लें। यानी कि पूरे मुहर्रम के महीने में किसी भी दिन ये तस्बीह पढ़ी जा सकती है। अगर आप लोग चाहते हैं आपकी ज़िंदगी से सारे दुख दर्द दूर हो जाएं, आपकी ज़िंदगी से सारी टेंशनें ख़त्म हो जाएं, आपकी ज़िंदगी से बंदिशें और रुकावटें दूर हो जाएं, जादू और जिन्नात के असरात ख़त्म हो जाएं और अल्लाह रब्बुल इज़्ज़त आप लोगों को एक ऐसी ज़िंदगी अता फरमाए जिसमें कोई दुख दर्द या तकलीफ या परेशानियां ना हो, जिस जिंदगी के अंदर आप लोगों को अल्लाह रब्बुल इज़्ज़त के सिवाय किसी और से मांगना ना पड़े, तो आप लोग मेरे कहने से इस बाकमाल तस्बीह को ज़रूर पढ़ें। अल्लाह रब्बुल इज़्ज़त आपको इस तस्बीह के पढ़ने की बरकत से खुशहालियाँ नसीब फरमाएगा। यकीनन जो इंसान भी मुहर्रम के महीने में इस एक तस्बीह को पढ़ता है तो उसके मुक़द्दर सबर जाता है, उसकी किस्मत चमकने लगती है। मेरे प्यारे अजीज़ दोस्तों, ये माह मुहर्रम का महीना हम मुसलमानों के लिए बेशकीमती है। इसका हर एक लम्हा, हर एक सेकंड हम लोगों के लिए किसी ख़जाने से कम नहीं है। बेशक अल्लाह रब्बुल इज़्ज़त की रहमतें और बरकतें इस महीने के अंदर हम लोगों पर बरसती हैं। अब आप लोग वजीफ़े को पढ़ने का तरीका समझिए। जो तस्बीह हम आप लोगों को बताने वाले हैं, जो कि इंसान की हर एक ज़रूरत का हल है, उसको पढ़ने का क्या तरीका है, आप लोग कैसे पढ़ेंगे, सुन लीजिए। सबसे पहली बात कि आप लोग पाक साफ रहा कीजिए और इस मुबारक तस्बीह को भी आप लोगों को पाक साफ होकर वुज़ू से पढ़ना होगा। यानी कि पहले आप लोग वुज़ू भी कर लें। कोशिश करें कि आपके घर में कोई खुशबू वगैरह या अतर हो तो आप लोग अपने कपड़ों पर लगा लें और किसी भी एक जगह खामोशी से बैठ जाएं। ये तस्बीह जब आप लोग पढ़ रहे हों तो उस वक्त में आप लोगों को किसी से भी कोई बातचीत नहीं करना है, खामोशी के साथ में वजीफ़ा मुकम्मल करना है। और वजीफ़ा एक ही बार में मुकम्मल होना चाहिए। ऐसा नहीं है कि आप लोगों ने आधी तस्बीह पढ़ ली उसके बाद आप लोग उठकर कोई काम कर लें या किसी से बातचीत कर लें या मोबाइल चला लें। ऐसा नहीं है, आप लोग एक ही बार में पूरी मुकम्मल तस्बीह यानी कि मुकम्मल अमल करके ही उठेंगे। पढ़ना क्या होगा प्यारे अजीज़ान ग्रामीन, इस तस्बीह के अंदर सबसे पहले आप लोगों को शुरू में 7 बार दुरूद पाक पढ़ लेना है। दुरूद पाक जो भी आपको याद हो आप लोग पढ़ सकते हैं। उसके बाद में आप लोगों को 313 बार अस्तगफार पढ़ना है। अस्तगफार में आप लोग अस्तगफिरुल्लाह, अस्तगफिरुल्लाह, अस्तगफिरुल्लाह इस तरीके से 313 मरतबा पढ़ लीजिए। उसके बाद में आप लोगों को इस मुबारक महीने के अंदर पंजतन पाक की दुआ को पढ़ना होगा। पंजतन पाक की दुआ आप लोग अपनी स्क्रीन पर देखिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, ली खमसतुन उतफ़ी बिहा हर्रल बवाइल हातिमा अल मुस्तफ़ा वल मुर्तदा वबना हुमा वल फातिमा। इस दुआ को आप लोग 21 बार पढ़ लीजिए। ये पंजतन पाक की दुआ है। इसके सदक़े में अगर अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ मांगी जाती है तो बेशक अल्लाह रब्बुल इज़्ज़त कबूल फरमाता है। इस दुआ को पढ़ने के बाद में प्यारे अजीज़ान ग्रामीन, पंजतन पाक का अगर वसीला दिया जाता है तो दुआएं रद्द नहीं होती हैं।
بلکہ آپ لوگ اس دعا کو ایک بار اپنی زندگی میں آزمائیں ضرور۔ جادو کے توڑ کے لیے یہ دعا بہت ہی زیادہ خاص ہے۔ 21 مرتبہ آپ لوگ پنجتن پاک کی دعا کو پڑھ لیں گے، اس کے بعد میں 313 مرتبہ آپ لوگوں کو اللہ رب العزت کے اس اسم مبارک کو پڑھنا ہوگا۔ یا رزاقو، یا رزاقو، یا رزاقو، اس طریقے سے 313 مرتبہ آپ لوگ پڑھ لیجئے۔ اس کے بعد آخر میں 7 مرتبہ آپ لوگ وہی درود پاک پڑھ لیں جو آپ لوگوں نے شروع میں پڑھا تھا۔ اس وظیفے کو اگر آپ لوگ آہستہ سے صحیح لفظوں میں اگر ادا کریں گے تو مشکل سے مشکل آپ لوگوں کو 20 منٹ لگیں گے، لیکن عزیزان گرامین یہ 20 منٹ آپ لوگوں کی زندگی کے بڑے ہی خاص منٹ ہوں گے، کیونکہ ان کی بدولت آپ لوگوں کو جو سالوں سے مرادیں پوری نہ ہوئیں وہ بھی پوری ہوں گی، اور انہی 20 منٹ کی بدولت انشاءاللہ آپ کے جو کام ادھورے پڑے ہیں وہ سارے بن جائیں گے، آپ لوگوں کے بگڑے کام بھی بن جائیں گے، آپ لوگوں کے اوپر اگر کسی نے بندشیں لگائی ہوں گی وہ بندشیں بھی ٹوٹ جائیں گی، اگر آپ لوگوں کے اوپر کوئی جادو کرانے کی کوشش کرے گا تو اس کا جادو کارگر نہ ہوگا، دشمنوں کی چالیں آپ لوگوں کے اوپر کامیاب نہ ہوں گی، آپ لوگ دشمنوں سے حفاظت میں رہیں گے، بلکہ جس جگہ بھی یہ تسبیح ماہ محرم کے کسی بھی ایک دن میں پڑھی جائے گی، جس گھر میں بھی پڑھی جائے گی، وہاں پر رحمتوں کی بارش ہوگی، اس گھر کے اندر سے ہر ایک پریشانی دور ہو جائے گی، اس گھر کے سبھی لوگوں کے بیچ میں جتنے بھی افراد گھر کے اندر رہتے ہیں سب کے بیچ میں بے پناہ محبت قائم ہوگی، گھر کے گھریلو جو جھگڑے وغیرہ ہوتے ہیں، گھر میں ایک دوسرے کے خلاف نفرتیں ہوتی ہیں، گھر کے اندر بدسکونی ہوتی ہے، گھر میں گھر کے لوگ ایک دوسرے کی عزت نہیں کرتے ہیں، گھر میں ایک دوسرے سے بغض رکھتے ہیں، نفرت رکھتے ہیں، جلن رکھتے ہیں، انشاءاللہ اللہ کے فضل و کرم سے آپ لوگ محرم میں کسی بھی ایک دن اس تسبیح کو پڑھ لیں، یقیناً آپ لوگ کرشمے اپنی زندگی میں دیکھیں گے۔ یہ بہت ہی زیادہ کراماتی تسبیح ہے ماہ محرم میں پڑھنے کے لیے، اور میرے پیارے عزیز دوستوں میں آپ لوگوں کو بتا دوں کہ یہ ایک تسبیح محرم میں اگر کوئی نہ پڑھے تو یقیناً وہ بعد میں پچھتائے گا، لہٰذا اپنا قیمتی 20 منٹ کا وقت نکالیں اور آپ لوگ اس ایک تسبیح کو ان خاص دنوں میں ضرور پڑھ لیں۔ اور اگر آپ لوگوں میں کوئی ایسا بھی انسان ہے جس کی حاجتیں پوری ہونا جلد ضروری ہے، یعنی کہ وہ یہ چاہتا ہے کہ جلد اس کی حاجتیں پوری ہو جائیں، تو اس کو چاہیے کہ وہ اس مبارک تسبیح کو پڑھے اور اس کے بعد میں اس طریقے سے دعا مانگے: یا اللہ، اس دعا کے پڑھنے کی برکت سے، اس تسبیح کے پڑھنے کی برکت سے تمام اہل بیت، تمام آل محمد صلی اللہ علیہ وسلم کے وسیلے سے، تمام شہیدان کربلا کے وسیلے سے تو میری فلاح حاجت کو، فلاح مراد کو، جو بھی آپ کی ضرورت ہو اس کو آپ لوگ پیش کریں، اس حاجت کو اپنی بارگاہ میں قبول فرما، آمین اللہم آمین۔ عزیزان گرامین، اس طریقے سے آپ لوگوں نے جس طریقے سے تسبیح بتائی گئی اس طریقے سے آپ نے اگر اس تسبیح کو پڑھ لیا، اور اس کے بعد میں جس طریقے سے آپ لوگوں کو دعا بتائی گئی اس طریقے سے آپ نے دعا کر لی، تو یقیناً جس چیز کے آپ لوگ طلبگار ہیں، جس چیز کی آپ کو ضرورت ہے، انشاءاللہ آپ لوگوں کو کچھ ہی لمحات لگیں گے، کچھ ہی وقت لگے گا، وہ کرشمہ آپ لوگوں کو اپنی زندگی میں دیکھنے کو ملے گا، وہ ضرورت آپ کو خود اپنی آنکھوں سے پوری ہوتی ہوئی نظر آئے گی۔ یہ محرم کی بہت ہی زیادہ طاقتور اور خاص تسبیح ہے، اس کو ضرور پڑھ لیں۔ ویڈیو پر ایک لائک ضرور کریں اور ثواب کی نیت سے اس ویڈیو کو آگے شیئر کریں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔